बलौदाबाजार सुहेला लोहारी म अवैध दारू बेचइया मन ले लोगन त्रस्त अउ परेशान हे, जेखर ले लोहारी के सरपंच सतीश देवदास, सरपंच, पंच अउ गांव वाला मन आधा रात के सुहेला थाना पहुंचिन। सरपंच के कहना हे के अवैध दारू बेचइया मन के हौसला बुलंद हे, तेखर सेती गांव म अशांति अउ भय के माहौल हे। लोगन आतंकित हे। गांव वाला मन चैन के नींद नइ सो पावत हे। आए दिन लड़ाई झगड़ा अउ चोरी होवत रहिथे। सरपंच के अनुसार पुलिस थाना अउ अनुविभागीय अधिकारी कना ये मामला म शिकायत करे गए रहिस, लेकिन अभी तक कोनो किसम के कोई कार्यवाही नइ होहे, जेखर ले परेशान अउ तंग होके आधा रात के 100 झन ले जादा लोगन थाना पहुंचिन। थाना म अवैध दारू बेचइया मन के खिलाफ करे गए शिकायत म का कार्यवाही करे हे अउ का करे जाथे, जाने बर थाना प्रभारी से बातचीत कर अउ उंखर ऊपर दंडात्मक कार्यवाही करे के मांग करिन। अवैध दारू बेचइया म से एक युवक पुरुषोत्तम रजक ह आधा रात के एक महिला के इहां रात म दीवार ले कूद के घर म घुस गइस, जेला महिला ह पकड़ के ओखर पिता कना ले जावत बेरा हाथ ल छोड़ा के भाग गइस, जेखर शिकायत करे बर महिला ह घलो लोहारी के लोगन संग थाना म पुरुषोत्तम रजक के खिलाफ पैसा मांगे के रिपोर्ट लिखाइस। हमारे गांव में करीबन 2-3 महीने से अवैध शराब की बिक्री की जा रही है। इस संबंध में थाना सुहेला में टीआई साहब को ज्ञापन सौंपा गया था कि हमारे गांव में पूर्ण रूप से शराबबंदी किया जाए, और जो कि अभी तक कोई कार्रवाई नहीं किया गया है। और इसी वजह से गांव में आए दिन विवाद उत्पन्न होते रहते हैं, किसी घर में कूद करके किसी की और चोरी हारी, ये सब चीज़ हो रही है। इस वजह से रात को 12 बजे हम लोग को थाना पूरे ग्रामीणों को साथ लेकर आना पड़ा। आपके गांव में लगभग कितने लोग अवैध शराब बिक्री करते हैं और क्या इसकी शिकायत आपने पुलिस थाना के अलावा कलेक्टर, एसपी और किसी को दिए हैं? एसडीएम में दे चुके हैं इसको। एसडीएम ने आबकारी विभाग में भी फ़ोन किया था और एक बार आने वाले थे और किसी मुखबिरी के थ्रू उनको जानबूझकर जानकारी दी जाती है अवैध शराब बिक्री करने वाले को कि आप सामान को यहाँ से वहाँ शिफ्ट कर दीजिए, और जाने पर कुछ नहीं पाया जाता और कार्रवाई भी ढंग से नहीं होती। आप क्या चाहते हैं तो अवैध खिलाफ, जो शराब बेच रहे हैं? सख्त सख्त कार्रवाई होनी चाहिए और हमारे गांव में पूर्ण रूप से शराबबंदी होनी चाहिए। इसके लिए हमारे ग्रामवासी पुरजोर समर्थन कर रहे हैं कि हमारे गांव में दारू नहीं बिकना चाहिए। अभी बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के। आप मन देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36।